क्रिस्त जन्म परब राती केर मिस्सा लागिन सुसमाचार केर संदेश। दिसंबर महीना केर 24-25 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 14। वो दिन मन में काइसर अगुस्तुस गोटा दुनिया केर घर सुमारी लेजे केर राज हुकुम फेरियालक। ई पहला घर सुमारी रहे और वो समय किरिनियोस सीरिया केर देवान रहे। सबे मन नाव लिखवाए लगिन अपन अपन भूयर नगर जात रहाए। जोसेफ दाऊद घराना और वंश के रहे से ले वो गलीलिया के नाजरत से यहूदिया में दाऊद के नगर बेतलहम गेलक, जकर से वो अपन गर्भवती स्त्री मरियम साथे नाव लिखवाओक। वो मान वहां रहाए सेखन मरियम के जन्म देवे के दिन पुरलक और वो अपन एकलौटा बेटा के जन्म देलक और ओके लेदरा चथरा लुगा से लपेट के कठुत में सुताई देलक, कारण कि धर्मशाला में उमा लगिन ठाव नहीं रहे। वो रईज में भेड़ी चरवाहा मन डांड बटे रहत रहाए। वो मन रईत खन पारी पारी अपन गोठ के पहरा करात रहाए। अचानक प्रभु के दूत वो मन ठीन आई ठड़ालक। ईश्वर के बड़ाई वो मन के चैरो चगुर्दी चमक उठलक और मन मूर्खे डराई गेलाए। मगर स्वर्ग दूत मन के कहलक, ना डराऊ, देखू मैं रौरे मन के सब आदमी मन लगिन अनैत खुशी केर खबर सुनात हूँ। आइज दाऊद केर नगर में रौरे मन केर मुक्तिदाता प्रभु ख्रिस्त जन्म हुई है। रौरे मन उके ई चिन्हा से जाइन लेवाब। रौरे मन एक बालक छुआ के लुगा से लपटाल और कठुत में सुताल पावाब। अचानक वो दूत संगे स्वर्गीय दूत मन केर सेना एक बड़का गोड़ा दिसलाक, जे ई कही के ईश्वर केर बड़ाई करात रहे। सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई होक और धरती में ओकर बरकत पवाल आदमी मन के शांति मिलोक। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है काय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के यीशु अपन जन्म बेरा मनवा मन केर तिरस्कार, घटी टूटी, निस्सहायता और लाचारी अवस्था में एक होलाए और ओकर जन्म से शुभ मनवा मन के खुशी, मुक्ति और शांति के वरदान मिललक। छोटका आकार में अगर कहबो, ईश्वर हमार जीवन के अवस्था में एक होवेन और हमार ऊपरे खुशी, मुक्ति और शांति के वरदान बरसाएं। ईश्वर हमार अवस्था में एक होवेन और हमार लगिन खुशी, मुक्ति और शांति के वरदान लानेन। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज केर सुसमाचार पाठ अनुसार यीशु ईश्वर के बेटा होई के हों हमार गरीब और घटी टूटी अभाव के परिस्थिति में भागीदार होलाएं और भागीदार होए लगिन गोटेक गोहर घरे जन्म लाएं। वो खोजताई होले राजमहल में जन्म ले जग पड़ताई, ओकर बदले ओके जानवर मन के काठुत में सुताल गेलक और लेद्रा छेत्रा लुगा में लपेट देवाल गेलक। ओकर जन्म बेरा अपन निज आदमी मन द्वारा वो तिरस्कार कराल गेलाय, कारण कि आज के सुसमाचार पाठ कहल कि जन्म बेरा क्यों उके धर्मशाला में हो जगह नी देलाय। आइज केर परब लगिन देवाल सुसमाचार पाठ काहेल की ईश्वर के बेटा और मसीह राजा ये धरती में शक्तिशाली राजकुमार लेखे जन्म नी लेगेन, मगर ये गरीब, कंगाल, असहाय और लाचार बालक के रूप में जन्म लेगेन। ये खन हो वो मनवा मन के घटी टूटी और अभाव में गरीब, असहाय और असुरक्षा के परिस्थिति में भागीदार होवेन। दुनिया के रई चलैया महाराज अगुस्तुस कैसर के हुकुम के चलते स्वर्ग के राजा के अपन जन्म जगह नाजरेत छोड़ के बेतलेहम जाए पड़लक और वहां जन्म लेजे पड़लक, वहां जन्मे पड़लक। महाराजा के हुकुम अनुसार जोसेफ और मरिया के घर सुमारी लगिन। मरियम के गर्भावस्था के आखिरी समय तकलीफ उठाए के उतना दूर गांव जाए पड़लक। आइज तक हमार दुनिया के रई चलैया मन अपन राजनीति के फायदा लगिन गरीब मन के अपन जमीन जगह के छोड़ के भागे कहें। इसन परिस्थिति में यीशु हे गरीब मन के सहारा है काहे। आइज के रई चलैया मन भी गरीब चासी मन के नुकसान करे वाला कानून मन के निकलाई के वो मन के और कंगाल अवस्था में गिराई देवेन। इसन परिस्थिति में यीशु है गरीब मन के सहारा है काहे। जन्म बेरा उखो उसने है कर लाए, वो यखन भी जन्म लेगा था हमरे के इसन अवस्था में साथ देवे लगिन, कारण कि वो एमानुएल है काय, माने ईश्वर हमार संगे हाय। वो ईश्वर होई के हो हमार संगे रहे लगिन, जन्म ले रहा और आइज भी हमार संगे रहे लगिन, नया नया तौर से जन्म लेगा था। मगर यीशु के चिन्ह लगिन विश्वास के जरूरत है का हमरे अपन अभाव और असहाय अवस्था में उकर उपस्थिति और सहारा के अनुभव कारिल की। सुसमाचार पाठ काहेल की जन्म बेरा क्यों ईश्वर के बेटा के धर्मशाला में हो जगह नहीं दिलाई, ओके अपन नीज अभिमान है जगह नहीं दिलाई। उतना ठंडा रैत खन आदमी मन के दिल हो ठंडा हो गलक और एक आयो के एक महिला के उकर जन्म दुख बेरा हो वो मन अपन निज आदमी मन जगह नहीं दिलाई। वो मन के दिल कितना कठोर बन गलक। आखिरी में मरियम के गाय गोरु और भेड़ी छेगरी मन के माझे ईश्वर के बेटा के जन्म देवे पड़लक। जानवर मन ईश्वर के बेटा के स्वीकार कर लाए, मगर मानवा मन स्वीकार नहीं कर लाए। कभी कभी आदमी मन जानवर मन से हो ज्यादा नीच अवस्था में उतरे के नमूना यहाँ दिशा थे। जेखन हमार नीच आदमी मन हमरे के कहें तो यहाँ से भाग, मैं तो के नहीं खोजन, चाहे तो के देखे के नहीं खोजन, तब हमरे के कैसन लागेल। जब आदमी मन हमरे के तिरस्कार करें, चाहे अपन बीच में ग्रहण करे नी खोजें, तब यीशु हमार इमानुएल हमार संगे आहाय। ईसन परिस्थिति में यीशु के नमूना उकर संगति और सहारा हमरे के दिलासा और सहारा देवेल की। अगर क्यों घटी टूटी में पड़ल आदमी के देखिल होले वो आदमी के कंगाल अवस्था में आईज जन्माल बालक यीशु के देखिल की। आंख बंद करिल होले यीशु नी जनई माई लेखे लागेल। अगर आंख बंद करिल और कोनो नी करिल बोले यीशु नी जनई माई लेखे लागेल। सब मनवा मन के दिल सच्चा प्यार, शांति और मुक्ति लगिन भूखाला है। मदर तेरेसा कही रहा कि धनी मन हो एक प्रकार से गरीब है काई। वो मन हो सच्चा प्रेम पावे, सेवा सुसेव और जतन पावे के लिए भूखाल प्यासल आहाई। काइनोटो परिवार में छुआ मन हो सच्चा प्रेम लगिन भूखाल आहाई। वो मन माई बाप से दुलार प्यार ठीक से नहीं पावे, कारण कि माई बाप मन अपन काम धंधा व्यवसाय और राजनीति में इतना व्यस्त और डूबा लहाई कि छुआ मन लगिन समय देवे के नहीं पारेन। सेकर से वो मन तिरस्कार करल जात हैं। माई बाप मन सोप काम काम मोर काम है कही के छुआ मन से दूर दूर रहें। सेकर से आइज माई बाप मन के सोचे चाहिए कि जन्म पर बेरा छुआ मन लगिन समय देवे, चाहे अपन समय के त्याग करे। नया लुगा, मोबाइल फोन, मोटर गाड़ी से हो बढ़िया और जरूरी भेंट उपहार है के छुआ मन लगिन ओके देविल की। आइज प्रभु हमार दिल में जगह खोजे कावे का बालक यीशु हमार व्यस्त स्वार्थी पापी अशांति से भरल दिल में जगह पाबाई कि तिरस्कार करल जाबाई। बालक यीशु हमार पाप रूपी दिल के दूरा ठोक ठोकाए का हमरे अपन दिल के दूरा उकर लगिन खोलब कि बंद रखब, दिल के दूरा के खोला कि बंद रखब। वहाँ माने हमार दिल में वो जगह पाबाई कि हमरे बेतलेहम के आदमी मान लेके ओके भगवाई देवा, ओके जगह नहीं देवा। हमरे पूरा विश्वास से कहा, आओ प्रभु आओ, मोर कमजोर लाचार पापी दिल में जन्म लेगू, बसा करो। मैं स्वीकार करत हूं कि रावरे हैं एकमात्र सहारा, दिलासा, मुक्ति और शांति है कि जन्म परब केवल बहरिया नाच डेग सिंगार पत्थर खाना पीना और रीज रंग करे के परब ना लगे। यद्यपि जो भी ये सब करे जरूर करे भी ठीक है के, मगर आत्मिक तौर से यीशु के हमार दिल में जन्म होए के अनुभव होवे के परब है के। आत्मिक तौर से यीशु के हमार दिल में जन्म होए के अनुभव करे के परब है के जन्म परब। यीशु के जन्म खबर चरवाहा मन के देवेक बेरा स्वर्ग दूत सेना गवात रहे, सबसे ऊंच ईश्वर सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के महिमा हो और धरती में ओकर बरकत पावल, ओकर कृपा पावल आदमी मन के शांति मिलोक। आज के सुसमाचार पाठ अध्याय 2 वचन संख्या 14 में लिखल है। ताजुब के बात है के जेरूसलम के पंडित मन नहीं मगर चरवाहा मन नियर गरीब दुखी आदमी मन ईश्वर के कृपा पावल आदमी बनलाए और वो मन के शांति के वरदान मिललक। चरवाहा मन लेके आज हमरे मन हो ईश्वर के विशेष आशीष कृपा चाहे बरकत पावल आदमी बन जाही। आज प्रभु हमार ऊपरे हो शांति के वरदान बरसात आए। आई प्रभु हमार ऊपर भी शांति के वरदान बरसात आए, तब हमरे कैसन अशांति में रहा। हमार दिल में और परिवार में एखन कौन विषय के अशांति है, का अनबना है, का अनमेला है, का झगड़ा है। अगर हमार परिवार और समाज में अशांति और अनमेला है बोले उके हटाए लगिन आगमन के समय कोनो कदम उठा ली की अगर नहीं उठा लिए खन हो हमरे उके दूर करे लगिन शांति के राजकुमार यीशु से आशीष कृपा मांगा। हे प्रभु आओ मोर दिल में शांति देव। आई हमरे के शांति के वरदान के देवाल क्या थे उके हमार ठीन राखे के लगे नहीं मगर दूसरा मन के वो शांति के वरदान के बांटे के लगिन देवल जाते। हमरे परिवार और गांव में शांति के दूत लेके चला थी कि अशांति के भूत लेके। हमरे हमार परिवार में और गांव टोली में शांति के दूत लेके चला थी कि अशांति फैलाइया भूत लेके। परिवार और गांव टोली में का हमरे शांति और अनमेल और अनबन के कारण बन ही की तनिक सोचा। शांति के वरदान के अलावा आज के सुसमाचार पाठ कहल की यीशु और दुईटो वरदान धैर के ये धरती में आए रहा है और आइज हो आवात है। पहला वरदान है के खुशी, दूसरा वरदान है के पाप के बंधन से छुटकारा चाहे मुक्ति। का लगे आज के सुसमाचार पाठ में लिखा है, स्वर्ग दूत चरवाहा मन के कहलक मॉय शुभ मनवा मन लगिन आ नई तो खुशी के हाल खबर सुनात हूँ। आइज रौरे मन के मुक्तिदाता प्रभु क्रिस्त जनईन है। सेकर से मालूम पड़ेल कि अपन बेटा यीशु के भेजे द्वारा आबा ईश्वर मानवा जाइतो परे तीन तो वरदान के बरसा है। पहला अनैत खुशी, दूसरा मुक्ति और तीसरा उकर बरकैत पावल आदमी मन के शांति। तो आइज हमरे अनैत खुशी मना थी, मगर आइज हमार खुशी के कारण ये ना लगे कि हमरे मन नावा नावा लुगा पींधी झकमक सिंगार पत्थर देखा थी, बढ़िया गीत गोविंद सुना थी और नाचा थी डेगा थी। बेतलहम के गोहर घरे ये सब नी रहे, वहां तो गोरगोरा की गोरगोरा हालत रहे। हमार खुशी के असल कारण यह है कि हमार पापी दुनिया के एक के आसरा, एक के शांतिदाता और जीवन दवैया प्रभु क्रिस्त जनईम है। दूत सेना के गीत के सुनो, सबसे ऊंच ईश्वर, सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई होग। इकर माने है के यीशु के जन्म से ईश्वर के बड़ाई धरती में विस्तार होलक और उकर आशीष कृपा चाहे बरकैत पवाल आदमी मन के शांति मिललक। और के होलाई उकर आशीष कृपा और बरकैत पवाल आदमी मन, चरवाहा मन लेके गिरल पड़ल आदमी मान। हमरे क्यों क्यों मन आर्थिक दशा में गिरल पड़ल ही और क्यों क्यों मन पाप बुराई खराब चाल के दशा में गिरल पड़ल ही और क्यों क्यों मन अशांति हताश निराश के बंधन में फंसाला ही। और हमरे मन के उभार करे लगिन, हमरे मन के मुक्ति देवे लगिन वो जनई माए। सोच लेवा और विचार करा, हमरे के पाप में गिरल अवस्था से हाथ धैर्य के उठाए, पाप के गुलामी से उद्धार करे, ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए, ईश्वर संगे मेल करवाए, असल प्रेम के डहर देखाए, शांति के बरकैत और अनंत जीवन देवे लगिन आबा ईश्वर एतेक बड़ वरदान था से अपन बेटा यीशु मसीह के दे दिलाए और आइज हुआ देवा थाई। यीशु के जन्म शुभ जाइत और देश विदेश के मनवा मन लगिन अनैत खुशी के खबर है के कारण कि यीशु जन्म बेरा स्वर्ग दूत चरवाहा मन के काला आइज मोय सब आदमी मन लगिन अनैत खुशी के खबर सुना थो। वचन संख्या 10। यीशु के जन्म से शुभ मनवा मन लगिन मुक्ति के दहर खुल गया। निये वाले के जाने हमरे आइज कहाँ रह रहती, हमर लगिन मुक्ति के दूरा खुल गया। सेकर से आइज हमर दिल खुशी और धन्यवाद के भाव से नहीं छूटा थे। हमरे कहा हे आबा, हे स्वर्गीय आबा, रव बेटा के वरदान लगिन धन्यवाद, उकर मुक्ति के दान लगिन धन्यवाद, राव असीम प्रेम लगिन धन्यवाद। आइज के पाठ कहल की मरियम अपन नवा जन्मल बेटा के कटूत में सुताई देलक। वचन संख्या 7 के अनुसार। मगर एखन यीशु के चरनी में जन्म लीजिए और कटूत में सुते दरकार है कि बिल्कुल नहीं। आज हमार दिल है उकर लगिन गोटे चरनी है के हमार दिल से घिन भाव निकलाई के प्रेम भाव भरेक लगिन, उके पाप से हमार दिल के पाप से धोई के पवित्र करे, हमार अंधार के भगवाई के इंजोत लाने, अशांति के दूर करके शांति देवे और हताश उदासपन के हटाई के हमरे के आसरा से भरे ले यीशु फिर से हमार दिल रूपी चरनी में जन्म लेगा था, जहां हमरे उके दिल रूपी खटुत में जगह देविल की। मगर काई जान यीशु के जगह देविल, काई जान यीशु के जगह दिल। वो हमार ठिन आवेन बत्ती धैर के हमरे अंधार में रहे पितियला, वो आवेन जीवन देवे के ले और हमरे पापे में रहे पसंद करीला, वो आवेन शांति देवे के ले और हमरे अनमेल और अनबन में रहे को जिला, वो आवेन गरीब बन के और हमरे गरीब मन के हमार मन से और काम से बाहरे रखे को जिला। होले वो कहाँ और कैसन जन्म ले पाए, जितना बेर उके अस्वीकार कर ली उकर लगिन आई खूब दुखी हुआ और पूरा विश्वास है उकर हमार दिल के चरनी में स्वागत करा। बिनती हे स्वर्गीय आबा, सबसे ऊंच स्वर्ग में रावरे के महिमा होक, रावरे हमार लेके मनवा बन के हमार दिल और जीवन में प्यार ऊपरे प्यार और कृपा ऊपरे कृपा बरसाली, हमरे के आशीष देव की हमरे रौरे के प्रेम मुक्ति और शांति के वरदान के हमार दिल में जोगाई के रखा और के दूसरा मन के बांटे पराब। आमीन।